संगवारी मन, सुनिधि चौहान के जो नया वाला गाना हे, तेन कोन कोन देखे हा, ये तो कमेंट में मोला बता देहा। वैसे मैं जानत हूँ सब झन देखे डाले होहा, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग हे और आज ले वायरल लिस्ट में चलत हे। और गाना है भी इतना अच्छा कि दिन भर गुनगुनात रहे के मन लगथे। तो आज ये वाला हम मेकअप लुक करने वाला हन। तो सुनिधि के मेकअप लुक तुमन देख सकत हा, थोड़ा भूरा भूरा कॉफी टाइप के कलर में है, और सानिया के मेकअप थोड़ा सा पिंकिश साइड में है। एक ये वाला भी मेकअप लुक है, लेकिन ये हा थोड़ा सा अलग है, हल्का सा डिफरेंस है। पर आज हमन ये करिया आउटफिट वाला मेकअप लुक ला करबो, जो कि जब भी तुमन ला करिया रंग के कपड़ा पहने के मन है, तो ये वाला मेकअप लुक तुमन ट्राई कर सकत हा। दोनों में से कोई भी। अगर भूरा रंग पसंद होही, तो ब्राउन सुनिधि साइड वाला मेकअप लुक कर सकत हा, और अगर ब्राइट कलर पसंद होही तुमन ला, तो सानिया के साइड वाला मेकअप लुक कर सकत हा। अब हमन जो इंस्पायर्ड मेकअप लुक करथन, वो हमन ये सब शेड वगैरह ही देख के करथन, लेकिन एकर ये मतलब नहीं रहे कि हमन अपन चेहरा के कलर ला बदल लेबो। मोर चेहरा हा थोड़ा सा गेहुआ रंग में है, तो मैं एकदम से अपन चेहरा ला फक फक ले गोरिया नहीं कराए सकों। करे के बन जाथे, करे के सब सामान उपलब्ध है मोर करा, लेकिन मैं नहीं कराऊँ, काबर कि ओहा एकदम से मोर चेहरा ला बदल दी, मोर नेचुरल लुक ला ओहा बर्बाद कर दी। तो वो होथे एक ठो मेकअप ट्रांसफॉर्मेशन, जेमा हमन चेहरा ला ऐसे कलर वगैरह सब कुछ लगा के इतना ज़्यादा ओला दिखा देबो कि वो पूरा के पूरा सानिया मल्होत्रा जैसे दिखे लग जाही या सुनिधि चौहान जैसे दिखे लग जाही। दोनों में डिफ्रेंशिएट करे में मुश्किल से 5 से 6 मिनट लग जाही तुमन ला। तुरंत तुमन नहीं बताए सके कि कौन ह सुनिधि चौहान है और कौन ह श्रद्धा साव है। ए वाला जो मेकअप लुक रथे, तेला हमन मेकअप ट्रांसफॉर्मेशन कथन, जो कि मैं बिल्कुल नहीं करौं। मैं ज़्यादातर इंस्पायर्ड मेकअप लुक करथौं, जेमा मैं शेड वगैरह के इस्तेमाल करथौं अपन चेहरा में, कि वो जो शेड है, वो मोर चेहरा में कैसे दिखाई देही। ये मोर मीडियम स्किन टोन में, ये फेयर टोन वाले जो आई मेकअप है या आई मेकअप के साथ जो लिपस्टिक के शेड लगा है, ते मन मोर चेहरा में कैसे दिखाई देही। ये होथे इंस्पायर्ड मेकअप लुक। पूरा चेहरा ला मैं अच्छा से मॉइस्चराइजर, प्राइमर वगैरह लगा के तैयार करे हूँ। और सानिया वाला जो साइड है, ते थोड़ा सा ब्राइट वाला है, तो उस साइड में स्ट्रोब क्रीम लगाए रहे। ओकर बाद ऑरेंज कलर करेक्टर लगा के लगात हूँ कंसीलर। कंसीलर मोर स्किन टोन से मैच वाला ही लगाए हूँ, लाइट या डार्क कलर के नहीं लगाए हूँ। ऑरेंज कलर करेक्टर जो है वो मैट लुक के, जो भी प्रोडक्ट मैं इस्तेमाल करत हूँ, सब तुमन ला नीचे डिस्क्रिप्शन में नाम लिख के दे दूहूँ, तो तुमन डिस्क्रिप्शन चेक कर लेहा। लिंक भी मिल जाही, जेकर जेकर लिंक मोला मिलही, मैं सबके लिंक डाल दूहूँ। डैम्प गीला वाला जो ब्यूटी ब्लेंडर है, तेकर ले थोपथोपिया के अच्छा से ब्लेंड कर ले मैं अपन मेकअप ला। ओकर बाद फाउंडेशन भी मैं वो वाला ले हूँ जो मोर स्किन टोन ले मैच करत है। मेबलिन के ल्यूमी मैट फाउंडेशन है। ओकर बाद ये जो फाउंडेशन वाला ब्रश ले, ओकर ले मैं एला ब्लेंड करत हूँ नीचे रगड़ रगड़ के स्वीपिंग मोशन में। अउ ब्रश तुमन के कतको सुग्घर रहे, कतको बढ़िया ब्लेंडिंग देत रहे, लेकिन पूरा ब्लेंड करे के बाद एक बार फाइनल ब्यूटी ब्लेंडर ले थोपथोपा के अच्छा से फाइनल टच जरूर दे देहा, काबर कि कैसनो ब्रश रहे, कहीं मेर मोटा पतला या फिर ब्रश के निशान रह जाथे, तेहू हा ब्यूटी ब्लेंडर ले करे में एकदम बराबर HD finish वाला लुक मिल जाथे। अपन चुंदी मेर अच्छा से फाउंडेशन ला ब्लेंड कर लेहा, असन ओ मेर सफेद करिया वाला निशान दिखाई देहे लग जाही, त एकरो ध्यान रखना है। बाल मेर अच्छा से करना है मेकअप। अब मोर फाइनल टच एदे हो गए, तुमन देख सकत हा। एकर बाद जो है ना, एक्स्ट्रा जो भी लगे होही, तेला यह ब्यूटी ब्लेंडर जो है एब्जॉर्ब कर लिही। एहू एक ठो फायदा रथे। ओकर बाद मैं एमेर मार्स के फुल कवरेज वाला कंसीलर लेहे हूँ, जो कि बहुत ज़्यादा लाइट कलर के है, तुमन देख सकत हा। तो सानिया के साइड में जो है ना, थोड़ा सा ब्राइट मेकअप करना है मोला। जे जे मेर मोला हाईलाइट चाहिए, ब्राइटनेस चाहिए, ओ मेर मैं कंसीलर ला थोड़ा थोड़ा लगाए हूँ, थोड़ा थोड़ा छुआए हूँ अपन मुंह में, काबर कि ये बहुत ज़्यादा लाइट कलर के है। हाईलाइट करे बर ज़्यादातर इसना लाइट कलर के कंसीलर इस्तेमाल किए जाथे। और दोनों तरफ तुमन अंतर देख सकत हा, ये साइड ह थोड़ा सा ब्राइट हो गए है। ओकर बाद मैं ले ले हूँ एमेर कॉम्पैक्ट पाउडर, जो कि इनसाइट के। सफा सस्ता सस्ता प्रोडक्ट इस्तेमाल करत हूँ मैं। खाली मेबलिन के फाउंडेशन भर ह 800 ले ऊपर के, बाकी जो भी प्रोडक्ट मैं इस्तेमाल करत हूँ, सब 500 के अंदर वाला प्रोडक्ट है, 200, 300, 150 के प्रोडक्ट है। आँखी के नीचे मोर लाइन लाइन बन जाथे, चाहे कतको अच्छा कंसीलर लगाए रहूँ, त मैं ओमेर भर भर के पाउडर लगात हूँ, बाकी पूरा चेहरा में हल्का हल्का लगात हूँ। ओकर बाद मैं लगाए सेटिंग स्प्रे, और मोर ठंडी में कुड़कुड़ा गए रहे स्प्रे मारे के बाद, बहुत ठंडा लगत रहिसे। फिर एला ऐसे सुखा ले हे जल्दी जल्दी, काबर कि ठंडा ठंडा लगत रहिसे यार। ओकर बाद मैं लगा ले हूँ आईब्रो पेंसिल। आईब्रो ला मैं मैचिंग वाला नहीं बनाए हूँ। सानिया के आईब्रो करिया हे अउ सुनिधि के आईब्रो भुरवा हे, त मैं अपन आईब्रो के नेचुरल चीज ला मेंटेन करत हुए अपन वाला आईब्रो पेंसिल लगा ले हूँ। अलग-अलग लगाए के कोशिश नहीं करे, बस पेंसिल ला रगड़ दे हूँ अउ स्पूली ब्रश ले ओला कंघी कोर दे हूँ। ओकर होगे मोर आईब्रो पूरा। अब हमन एमेर करबो आई मेकअप। आई मेकअप बर मैं सबले पहिली सफेद या क्रीम रंग के जो पाउडर हे एमा, तेला पूरा आईलिड म लगाहूँ, काबर कि सेटिंग स्प्रे लगाए रहेन त आईलिड ह थोड़ा गीला हो गए। अउ गीला गीला म अगर तुमन आई शैडो ला लगाहा त ओह एक जगह चिपक जाथे, अच्छा से ब्लेंड नहीं होय। फिर एमेर मैं लेहे हव ए डीप वाला पिंक शेड। अब देखा, सानिया के जो चेहरा है वो तो फक फक ले गोरिया है, मोर चेहरा ले काफी ज्यादा गोरिया है। वो जो शेड लगा है तेन सब शेड मोर मुंह में दिखबे नहीं करी, तो मैं थोड़ा सा डार्क डार्क लगात हूँ। है वही गुलाबी कलर के, लेकिन डार्क वाला में लगात हूँ। थोड़ा सा लाइट लगाए, फिर डार्क लगाए, फिर डार्क ला अउ डार्क करे, ऐसे करके मैं आई कंटूर कर ले हूँ डार्क करत करत। फिर मैं थोड़ा सा सिल्वर टाइप के जो कलर है तेला लगाए आईलिड में, अउ उंगली के मदद से ही लगा ले हूँ। आईलिड में मैं ज़्यादा करके उंगली से ही लगा लेता हूँ, ब्रश ले लगाए के फैशन नहीं मारत बैठे रहूँ। ओकर बाद मैं एमेर ले ले हूँ भुरवा कलर, सुनिधि के साइड में देख सकत हव, मैट भुरवा कलर, एकदम सूखा भूरा, अउ ओला लगाए क्रीज में। फिर ओकर बाद थोड़ा सा गाढ़ा वाला भुरवा रंग ले हे, अउ ओला आईलिड में लगा ले हे। तुमन देख सकत हा दोनों साइड के अंतर। ओकर आई मेकअप लगभग कंप्लीट हो चुके हे। एकर आई मेकअप ह बचे हे सानिया के साइड वाला के। तो मैं एमेर करत हूँ आईलाइनर, लिक्विड वाला भी लगा सकत हा, तुमन के इच्छा है, जैसना वाला आईलाइनर तुमन करा होही। मैं काजल ला लगात हूँ, काबर कि मोला स्मज करे के मन रहिसे। ये मेकअप लुक शूट करे के करीब 4-5 दिन बाद मैं देखे कि सानिया के आई मेकअप जो है फॉक्सी आईलाइनर वाला लुक म हावय लगभग। इनर कॉर्नर में थोड़ा सा नुकीला टाइप के बना दे हे आईलाइनर से। और मैं शूट कर डाले रहे तब ओला फिर थोड़ी बदलत रहते, इंस्टाग्राम में तो मैं रील डाल डाले रहे। अब ओकर बाद स्मज कर ले मैं, तो खैर स्मज वाला भी लुक अच्छा दिखत रहिसे। फिर वही गाढ़ा भुरवा रंग ला लेके लैश लाइन में थोड़ा थोड़ा लगा ले हे छोटे से ब्रश के मदद ले। सफेद रंग के काजल ले हे, काबर के सुनिधि हा सफेद रंग के काजल लगाए रहिसे। तुमन करा सफेद नहीं होही तो क्रीम कलर भी लगा सकत हा, और कुछ नहीं होही तो थोड़ा सा क्लीन कर ले हा, साफ कर ले हा, काजल बिल्कुल झन लगा हा। एकर से का होथे ना, आँखी ह थोड़ा सा बड़का दिखाई दे लगथे। पहले मैं ले ले हे एकदम सस्ता 200-150 वाला मस्कारा, जो कि मोला बहुत अच्छा लगिस। पहली बार लगात रहे मस्कारा, अमेजोन ले लेहे रहे। जो बाहिर तरफ के जो बिरौनी है तेमा ज़्यादा लगाए, काबर कि मोला विंग वाला लुक चाहिए रहिसे, फॉल्स लैश तो मैं लगाओ नहीं, मोला अच्छा नहीं लगे। फिर ओकर बाद मैं ए साइड जो है मस्कारा नहीं लगाए हूँ, काबर कि मोर आँखी के बिरौनी मन थोड़ा लंबा लंबा है। अगर मैं मस्कारा लगा दूँ तो ओती के आई मेकअप पूरा चेंज हो जाही। मैं ओला खाली साफ कर ले हे। फिर ले लेहे मैं क्रीम वाला कंटूर, जो कि मैं नायका से लेहे रहे। 2 महीना हो गए एला लेहे, लेकिन लगाए के मौका आज पड़िस हे। बहुत कुछ चलत रहिसे, घूमे चल देत रहेन, टूर में चल देत रहेन, घर में कुछ कुछ चलत रहिसे, त मैं नया शूट नहीं करे पात रहेन। जो मोर पूरा बहुत सारा शूट होके लैपटॉप में पड़े रहिसे, तेला एडिट कर करके डालत रहे। बहुत सारा ड्राफ्ट हो गए रहिसे, लैपटॉप भी भरती आ गए रहिसे, तेकर लिए मैं नया शूट नहीं करत रहे। पहली ये दिन नया शूट करे हूँ पूरा 1 महीना बाद, वो 2025 में। सुनिधि के साइड में मैं ज़्यादा भुरवा रंग के कंटूर लगाए हूँ, काबर कि ओकर साइड ह ब्राउन मेकअप में ही है, और सानिया के साइड हमन ला नेचुरल कंटूर चाहिए, जो एक कंटूर करना रहथे वही, तेकर कम वाला कंटूर करे हूँ। और जो वही फाउंडेशन वाला ब्रश रहिसे, वही में ले ब्लेंड कर ले। तो थोड़ा थोड़ा नीचे में मैं पाउडर लगात हूँ, एके साइड बस लगात हूँ, शार्प लुक देहे बर, ये साइड नहीं लगाए हूँ, ठीक है। ओकर बाद मैं ले ले हे ब्लश। अब ब्लश तुमन देख सकत हो, भारी सुघर है। वैसे तुमन ला लगत होही ये शार्लेट टिलबरी वाला है, त नो है, फॉरएवर 52 के, वो नायका में मिल जाही। मैं सेल में लेहे रहे तो मोला 750 कुछ पड़े रहिसे। वैसे एकर MRP 800 ले ऊपर के है, पर सेल के टाइम में ही मैं मेकअप के शॉपिंग करत हूँ ज़्यादातर, MRP वाला मेकअप तो मैं लाओ नहीं। सुनिधि साइड का है ब्रॉन्जर लगे है, तो मैं यही लगा ले है, और सानिया साइड मस्त सुंदर कलर के ब्लश लगे है, तो मैं ब्लश ला लगा लिए। ब्लश थोड़ा सा बराबर हो गए रहिसे, तो मैं ओला पाउडर से सेट कर ले, कम रहतिस तो पाउडर वाला ब्लश ले सेट करते। और वो कंटूर वाला पाउडर ले सुनिधि के साइड के ब्लश ला सेट कर ले है, काबर कि मैट लुक चाहिए रहिस हे। खैर, मैं लूमी मैट फाउंडेशन लगाए रहेंव, त मैट लुक तो मोर मुँह म आइस नहीं, अब ओकर कुछ नहीं करे जा सके। ओकर बाद एमेर थोड़ा सा डार्क कलर के ब्लश लिस हे, तेला लगाए हंव। वो ब्लश तुमन ला दिखत नहीं होही, लेकिन जब चेहरा में लाइट पड़ही, त ओह अलग से रिफ्लेक्ट होही। हाइलाइटर लगाए के बारे में मैं सोचत रहें कि ओकर मुंह में हाइलाइटर तो दिखत नहीं है, फिर मैं सोचे थोड़ थोड़ लगाए लेत हंव, बिना हाइलाइटर के लुक कहाँ ले पूरा होही। और सुनिधि के, माफ करिहा, सानिया के साइड में तो मैं भर भर के हाइलाइटर लगा ले हंव, अति अकन। तुमन देख सकत हा कतका चकचकात हे ओकर साइड चेहरा हा। फिर थोड़ा सा कंसीलर ले हंव, दतकी कुन नानमुन कंसीलर ले हंव, फुल कवरेज वाला है, त मोर मुंह में पूरा पुर गे हा। पाउडर लगा के सेट कर ले, काहे कि मोर होठ ह थोड़ा सा गाढ़ा रंग में है और मोला लिपस्टिक के हल्का हल्का वाला शेड ला लगाना रहिस ना, तेकर नाम से पहली भूरा रंग के लिप लाइनर लगाए ए साइड में, और वो साइड में लाल रंग के लगाए। वैसे गुलाबी लगाना रहिस हे, पर मोर गुलाबी लिप लाइनर ह पता नहीं कहाँ चल दे रहिस हे। शायद मोर मेकअप पाउच में होही, मैं टूर में गए रहे तो वो माढ़े होही अभी ले। फिर जस्ट हर्ब्स के लिपस्टिक लगाए, जेकर डिस्क्रिप्शन में लिखा है कि ये ग्लॉसी लिपस्टिक है, पर तुमन देख सकत हा जरा भी ग्लॉसी नहीं दिखत है, गीला भर दिखत है, सुखाए के बाद तो मैट दिखाई देथे भाई। ये हरे ग्लॉसी लिपस्टिक भूरा वाला जो मैं लगात हूँ रेने के, बहुत सुंदर लिपस्टिक है, कलर भी बहुत सुंदर है, पर हमन ला मैट लुक चाहिए तो ओला मैं यही आई शैडो ला थोप थोप के मैट कर ले हंव। एला ग्लॉसी बनाना रहिस हे, त एकर ऊपर लिप ग्लॉस लगा ले हंव, शुगर के लिप ग्लॉस है। जम्मो प्रोडक्ट के नाम तुमन ला डिस्क्रिप्शन में मिल जाही, मैं फेर बतात हूँ, एक बार चेक कर लिहा। वैसे तो मैं चुंदी बनाए के ऊपर ज़्यादा ध्यान नहीं दऊँ, काबर कि इंस्पायर्ड वाला जो भी हेयर स्टाइल रथे, मोर बाल में बिल्कुल नहीं बने। मोर बाल रूखा सूखा नारियल बूच असन हावे, तो बने नहीं। पर आज मोर करा टाइम भी रहिस हे, तो मैं सोचे बाल ला कर्ल तो मैं करे सकत हूँ। जेमा तुमन देख सकत हा कि ओकर हा तो बाल हा नूडल असन कर्ल हावे, जेकर नेचुरल बाल है भाई। मोर बाल ला मैं हल्का सा कर्ल करे हूँ। ए हो गे पिंकिश वाला मेकअप, जो तुमन करिया आउटफिट में कर सकत हा, दिन के टाइम में कर सकत हा, रात के टाइम में भी कर सकत हा। बस थोड़ा सा हाइलाइटर अउ भर भर के पोत लेहा, रात के टाइम में करे ला होही त लिपस्टिक थोड़ा डार्क लगा लिहा। सुनिधि के साइड में देख सकत हा, आई मेकअप एकदम सिंपल दो स्टेप में हो गए रहिस हे, खाली सफेद रंग के काजल भर लगाना रहिस हे। ए हमर फाइनल मेकअप लुक, तुमन ला कैसे लगिस मोला कमेंट में जरूर बता देहा। जय जोहार।